भाई ल दे रहेंव पइसा मैं बैलेंस डलवाए बर, अउ ये नहीं 55 रुपया वाले, अब वो रोगहा पी के आ गे, डलवाए हे, नहीं जानन, तुमन चेक करके बता दो, आए हे पइसा हमार मोबाइल में नहीं आए हे। चेक कर लेता हूँ, कब रिचार्ज करवाया था आपने? अब वो मैं नहीं जानों भैया, परन दिन के दे हमें पैसा। रिचार्ज कब करवाया था आपने? बोलत हँव ना रे, परन दिन के दे हँव कहिके। निवेदन रहेगा, हिंदी भाषा का प्रयोग करें आप। ए सुन ना भाई, मोला हिंदी उंदी नहीं आवे। छत्तीसगढ़ रहिथन तो छत्तीसगढ़ी बोलबो। तो फिर आप अंग्रेजी भाषा का प्रयोग करें। ओहू नहीं आवे। A B C D E F G, ओखर बाद Z। Airtel के संबंध में कोई जानकारी चाह रहे हैं आप? हाँ, ले न बता ना, वो कुछ फायदा ले हो है नहीं, जैसे दू ठन साबुन के साथ एक ठन फ्री, ओइसने वाले कुछ बता डार, हो है तो।